आप मन? उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया हो। तो हमन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अउ आज जावत हन घर, किया के घर, मोर घर, पति देव के घर। हम चले अपने घर। तो फाइनली आज 20 दिन के बाद मैं जावत हूँ अपन ससुराल। ते कुछ बोलना चाहत हस मोर ससुराल आए के खुशी में? हाँ, बोलो, लइका खुशी। लइका के खुशी अउ मोर खुशी नहीं है। अरे भगवान। मोर कम, एकर ज्यादा है कि ना? अरे मोर बेटी कहाँ देखत देख तो। शो शो करी हो। हाँ, बस संगवारी हो, 10 मिनट में हमन पहुंच जाते हैं हमारे घर। मतलब कि मायके अउ ससुराल के दूरी बस 10 मिनट के है, बस। 5 किलोमीटर। 5 किलोमीटर। तेकर सेती ना मैं ना कपड़ा उपड़ा भी नहीं लावा ज्यादा, ना मैं एकदम अच्छा वाला कपड़ा पहन के भी नहीं जावा एकदम। देखो, सिंपल सुंदर स्टाइलिश पीस पहने हैं, देखो साड़ी ला। अउ ना, मतलब 20 दिन बाद बोलत रहे हो कि अब्बड़ ससुराल ले मइके जाता, अब्बड़ अब्बड़ दिन भर ऐसे करके। तो का करबे, अब जाए ले लगथे संगवारी हो, कुछ कुछ काम आ जाथे। अब तो ऑनलाइन बिजनेस भी स्टार्ट हो गए है, तो फिर ओकर सिलसिला में भी मोला जाए लगथे, कैसे, है ना? एकर नाम से थोड़ा से अभी थोड़ा मैनेज करे में थोड़ा टाइम लगे, ओकर बाद स्टेबल हो जाबो, एक जगह ज्यादा रहिबो, ऐसे रही, मतलब कुम्हारी में ज्यादा रहिबो, ऐसे रही। अभी कुछ दिन तक अउ सीजन उजन है एदे संगवारी हो, तो मोला बार बार मोहरा आए ले लगी, अउ एक हफ्ता 2 हफ्ता ऐसे बर भी आए ले लगी। तेकर नाम से रहा, अउ एदरी ना थोड़ा मोर ज्यादा ही तबीयत खराब हो गई रहिस, तेकर नाम से मैं ज्यादा रुके रहे हूँ, मतलब सर्दी खांसी बहुत। अब मैं बतावत हूँ, अगर कोरोना चलत रहितिस, ऐसे भी चलत हे, लेकिन जैसे हर गांव अभी भी फैलत रहितिस ना, तो पक्का मोला कोरोना घोषित कर दे रहतिस। सच्ची, तोला पता है, मोला सुगंध नहीं आवत हे खाए पिए के ढंग से, मतलब कि एकदम तो 2 हफ्ता तो सुगंध ही आना बंद हो गई रहिस हे। ओकर बाद एदे हल्का फुल्का आए ल धरिस हे बे, तो फिर ओकरे सेती। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो, बस पहुंचने वाला हन गाँव। हाँ, सही बात है ना भैया। अभी खाना वाना तो नहीं होय भैया। तो संगवारी हो, फाइनली मैं घर आ चुके हूँ और पूरा बेडशीट वेडशीट ले चेंज करे हूँ बस संगवारी हो। और जानता तो लड़का मन रहिथे तो कैसे रहिथे, है ना। और बाकी रूम तो इसे पूरा साफ है एदे। और बाकी ये कुछ कुछ सामान है, ओला जमाना है मोला। और एती बैग वैग ला अनपैकिंग बाद में करूँ शाम कन, अभी दोपहर कन आयन हमें ना, है ना। और ये जगह ना चाय के ना जेन साड़ी रहिथे ना संगवारी हो, एला इसे मतलब कि पियत रहे हो, मतलब चाय में रहिस था, तो ना मतलब कि यही मेरे इसे चिपक गए, इसे चिपक गए, तहान वो ना जल गे रिहिस जगह ना, तेकर से इसे लगत है। तो चलो ब्लॉग में बने रहो। दादी के पास आके कैसे लग रहा है हिया को? हाँ बताओ हिया। हिया, क्यों रो रही बेटू? कुछ बोलना चाहत हस माँ ते है? तोर नंदली ला देख के हो। गुस्सा में खुश मोर बेटी आई। वहा, वहा, कैसे रो देख ना। चलो, चलो, चलो। के मस्ती। चलो, चलो, पलटी मार के दिखाओ तो। चलो तो। चल, हाँ, हाँ, पलटी मार। तमाशा दिखा दे, तो खेल ला दिखा दे ना। हाँ, अच्छा। मड़ियाने वाला है यहाँ। एक हफ्ता मड़िया जी आराम से। 15 दिन। नहीं, एक हफ्ता। एकर ड्रेस ला बता कैसे लगत हे। काटी। बेटी देखना बेटी। हिया। कहाँ मुड़त है देख। हिया, रिवर्स मार रही है। रिवर्स। अच्छा, अच्छा, अच्छा जी, अच्छा जी, अच्छा। हंस दो। हाँ। हंस दो बेटा। ओती चल दिस। हाँ। सीधा पैर में उठाथे वो हा। हाँ, वो बाटल ला उठाथे तइसने हर चीज ला पैर से उठाथे हा। हाँ, चलो। चलो तो, चलो तो, हाँ, चलो। तो संगवारी हो, शाम हो चुके हे अउ मैं ह पियत हूँ चाय। पूरा मैचिंग मैचिंग है ना, मतलब कि मोर कपड़ा से कप मैचिंग है, एकदम मैचिंग है। देखो, अब मोर बेटी एती खेलत हे ना बेटू, खेलत हस, ते खेलत हस, है ना? अउ तो संगवारी हो देख सकत हो, ये हरे प्रेगनेंसी पिलो, मतलब कि एमे सोना रहिथे ना, ऐसे में पेट दबाए मत ऐसे करके, लेकिन इतना काम आवत संगवारी, बहुत ज़्यादा काम आवत हे। पहली सोवंव तब काम ऐसे, ओकर बाद दूसरा जब ए होइस त ऐसे साइड में ऐसे लगाए रहंव एला। और ये तीसरा संगवारी हो कि अभी ए मड़ियाए के स्टेज में आ चुके हैं ना, तो फिर ऐसने ही एला छेका रूंध देथन। रूंधे हे तोर बर, है ना? तो ये देखो संगवारी हो, तो ए साइड नहीं जा सके वो, हाँ, मतलब संगवारी हो, चलो जाथन छत, है ना बेटू? मैं हेयर स्टाइल ला चेंज कर देंव, चोटी करबे ना, मोर पूरा लेयर कट में कटे, तो पूरा एती, अब एती आ जाथे, तो मतलब ऐसे दिखथे हिप्पी हो गए ऐसे टाइप से, तो फिर मैं निकाल दिया। तो चलो बेटी, जाएंगे छतू, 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 चलो आओ। तो संगवारी हो, एक अउ बात है कि ना, एकर पापा एकर ड्रेस ला कभी पसंद नहीं करतिस, कभी नहीं। अगर सामने से ऐसने देखतिस ता, और मैं वो दिन ना दुकान गे रहे हूँ, हमर दुकान ना, तो फिर वहाँ से मैं हा एला देखे हूँ, तहन मैं निकाले हूँ, एला पहना हूँ ना, इतना पसंद करथे, इतना पसंद करथे, इच ला पहना, इच ला पहना, ऐसनेच वाला, अउ ले, अउ ले, अउ ले, ऐसे करके मोला बोलथे, भैया ल बोल रहे, ऐसनेच वाला लाबे भैया, अउ ऐसे करके मतलब बोल, इतना पसंद आ गए है एकर ड्रेस, और एकर में सूट करत हे ऐसे करके बहुत ज़्यादा संगवारी हो। और ऐसे देखतिस ना तो कभी नहीं लेतिस, कभी नहीं लेतिस, ऐसे टाइप से हवे। लेकिन ना ओकर से ज़्यादा चॉइस मोर हवे अच्छा ड्रेस में, मतलब कि ना हमेशा ना जैसे लेथन ना त एक ठन नहीं लेवन है ना, दू ठन ऐसे लेथन, तो फिर एक आध दू ठन ऐसे रहिथे कि दोनों ल पसंद रहिथे, है ना। अब एक आध ठन ऐसे रहिथे, ओकर पसंद मोला पसंद नहीं रहा, मोर पसंद ओला पसंद नहीं रहा, ठीक है। लेथन जरूर संगवारी, वो तीनों टाइप के, है ना। ओकर बाद का होथे, जेन मैं पहिनात हव ना, जेन मोर पसंद के ला, ओला इतना पसंद करथे, और ओकर जेन पसंद के रहिथे ना, तेला कोनो ज़्यादा पसंद नहीं करे, है ना। लेकिन ना, एकर पापा के भी चॉइस अच्छा हवे, लेकिन अभी मैच नहीं करत एकर लिए। ठीक है संगवारी हो, तो चलो ब्लॉग में बने रहो, आगे बताओ। संगवारी हो, हमन ह छत आ चुके हन। डीजे बजत हे, गांव में समधियानो होवत हे, ककरो घर आहे मतलब, त डीजे बाजत हे। तो संगवारी हो, मैं ह किचन में आ चुके हूँ और अभी बनत हे रे दाल फ्राई। और मैं ह संगवारी हो दाल फ्राई दो टाइप के बनात हूँ, एक तो दाल में सबला डाल के, टमाटर, मिर्ची और क्या बोलते हैं, प्याज डाल के, उही में डाल के सीधा करत हूँ वो वाला। ओकर बाद लास्ट में फोरन दे दे, है ना, मतलब कि फोरन के तड़का दे दे लहसुन और जीरा के। और दूसरा तरीका ये है कि मैं हा सबसे पहले जीरा, लहसुन और प्याज और टमाटर ला भूंज लेता हूँ, ओकर बाद दाल ला इही में डाल देता हूँ, ये वाला तरीका। तीसरा ये तरीका कि सेम ऐसने करता हूँ और लास्ट में जब हो जाथे ना, ओकर बाद तड़का देता हूँ लहसुन और जीरा के। तो ऐसे तीन ठन होथे। और इतना अब बेटू ले एक कनी मेरे छोड़े के लायक नहीं है। चलो इधर उधर जाती रहती बेटू। ये तीन तरीका है संगवारी हो, और एक आधा तरीका हो, अब मैं जरूर से बताऊँ, ठीक है। और देखो संगवारी हो, ये में ना मैं हा नमक रखता हूँ, और ना बिलई ह गिरा दे तैसे लागथे, खिड़की में रहिथे त बिलई गिरा दे और तोड़ दे लगथे, वही है। फिर से मोला दूसरा ले ले लगी। चीनी में रखो संगवारी, मतलब कांच हो या फिर चीनी में रखना चाहिए कि नमक ला। एक पीछे का कारण है ला तो मैं हा नहीं। तो संगवारी हो, मैं है ना स्टोरेज फुल हो गई रहिस, तेकर नाम से वो आगे के वीडियो बना नहीं पाए हूँ। बहुत सारा ना वीडियो हो चुके हैं मोबाइल में, जेन मन डले नहीं रहिसे, तो फिर वही मन ला डालहूँ संगवारी, तब स्टोरेज ह खाली होही, तब ये वीडियो जाही। तेकर नाम से मैं आगे के वीडियो शूट नहीं करे हूँ, ठीक है, समझो आप मन हा। तो चलो आज के लिए बस इतना ही। किसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। अब से डेली व्लॉग जरूर से आही, तो देखे बर मत भुलाहू। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो और वीडियो ला लाइक जरूर से करो। तो चलो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।